श्री गणेशाय नमः। श्री हनुमान तांडव स्तोत्रम्। भजे समीर नंदनम सुभक्तचित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम सुकंठ कार्य साधकम विपक्ष पक्ष बाधकम समुद्र पारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवानह्योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानर अधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्तरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गकं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधक प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमातृगर्वहृत्रिशास्यवासनाशकृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकम् विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महा सहायतायया द्वयोर्हितं यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेन्यः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदा प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजन सदा न शत्रुतो भयं
भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेणङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवानह्योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथभासितं निशम्य वानर अधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथसेवकं समस्तनीतिमार्गकं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधक प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमातृगर्वहृत्रिशास्यवासनासकृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रसर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महा सहायतायया द्वयोर्हितं यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजाम् निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम्
इमं स्तवं कुजेन्नियः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदा प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजन सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्रांगनन्दधरणी वत्सरेऽनङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवानह्योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानर अधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्तरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गकं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधक प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमातृगर्वहृत्रिशास्यवासनाशकृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रसर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महा
सहायतायया द्वयोर्हितं यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजाम् निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेन्यः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदा प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजन सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेणङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवानह्योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानर अधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गकं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधक प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमातृगर्वहृत्रिशास्यवासनाशकृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं
प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महा सहायतायया द्वयोर्हितं यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजाम् निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेन्यः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदा प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजन सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्रांगनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्।